चढ़दी तंदां कालियां, कंढी देसना दे मेरी माई, कंढी तंदां कालियां। नैन गे रोंदिया ते सिर गेआ पानी ढोंदिया, लत्तां रेहियां ढक्किया ते बाह्मां रेहियां चक्किया, कंढी देसना देई माए, कंढी कंधां कालियां। दोस्तो, एह् जेह्ड़ा अस गीत सुना करदे हे, खास करियै साढ़ी कंढी दी दशा दर्शा करदा हा। इस गीता दे बिच ओह् लामे हे, ओह् अपने मां हक इक धी फरियाद करा दी, भई कंढी देसा निं देआं, कंढी दियां खाल्ली कंधां गै कालियां निं होऐ, सस्सै दियां जुबानां बी बड़ियां कालियां होंदियां न, जे कुतै लग्गी जान कुसै गी ते। पानी ढोने गी ते बड़ा जिक्र होंदा, पर एह्दे गीतै च बाकी गल्लां सारियां सांझ होइयां, भई लत्तां कुत्थै गेइयां ते बाह्मां ते सिर कुत्थै गेआ, पर ओह्कियां गल्लां निं गेआ जेह्ड़ी सस्सां चुब्भू करांदियां न। साढ़े कोल इक नार बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े कन्नै सांझ करने दी कोशश करने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? संतोषी देवी। संतोषी जी, नांऽ दियां संतोषी न जां संतोष घर आह्लें बी मिलेआ जिसलै तुस आइयां ब्याही दी इत्थै? एह् सच्चाई ऐ, में झूठ निं मारदी, बुआ दरबार ऐ, संतोष गै मिलेआ। संतोष गै मिलेआ? हां। उ'ऐ इत्थै निं मिलेआ जां पिच्छुआं लेई आए दियां? पिच्छुं बी लेआ, माता पिता बड़े संत मिले दे हे। जी। ते इत्थै बी ठीक हा सारा कुछ। इत्थै बी ठीक तां हा कि जे जीभ अंदर ही जां अगले गै कोई गवां मनसी दियां ते शैल थ्होई गे? जि'यां मर्जी समझो कि वैसे ठीक परिवार मिलेआ, सारें बड़ा प्यार दित्ता। जी। हां। इक गल्ल जि'यां हून कंढी दा जिक्र होआ करदा हा भई लत्तां रेहियां ढक्कियां ते बाह्मां रेहियां चक्कियां। बाह्मां चक्कियां ते ओह् सस्सरियें दियां रेहियां धतड़ियें दियां, जेह्ड़ियां बेचारी पूरी उम्र पींदियां गै रेहियां। अज्जकल आह्ली नूहें ते सौखा मिले दा, चु'ल्ले दा सुच्च गै दबांदियां ते ओह् चु'ल्ले गी फूकां बी निं मारने पौंदियां। एह् गल्ल स्हेई ऐ, पर साढ़ियें सस्सें, ताइयें सस्सें, चाचियां जेह्ड़ियां पैह्लियां न, जी। अजें बी इत्थै बैठी दियां न, उ'नें चक्कियां बी पीह्ती दियां न, जी। ते उ'नें पानी बी बड़ी बड़ी दूरा ढोते दा ऐ। जी। ते असें निं ढोते दा, ते असें ते मतलब सुख गै दिक्खेआ। जी। मतलब साढ़े पैह्ले मावां बी पैह्ले गोहा परोला देइयै रुट्टी पकांदियां हां, गौ ग्रास कढदियां हां, पर साढ़े एह्दे कंढी च, साढ़े, में अपने पिंडा दी गल्ल सनानी आं, अजें बी जनानियां मतलब सुच्च रखदियां न और गवा गी, कुत्ते गी, कावां गी ग्यासन बगैरा दिंदियां न। जी, तकरीबन ओह् पंज जग जेह्ड़े लिखे दे न। पंज जेह्ड़े दस्से दे जनानी गी, ओह् करदियां न अजें बी जनानियां। जी। तकरीबन जेह्ड़ियां इत्थै बैठी दियां सारियां करदियां। पर इ'यै सिर्फ गौ ग्यासन ते अग्नि औरत जेह्ड़ी ओह् देइयै ते जां कां कुत्ते गी ग्राह पाइयै ते इक जग मिली जंदे न। पर घर केईं बारी अस दिक्खने आं, फिर बुड्ढे मां प्यो तरसदे गै रौंह्दे, उ'नेंगी बी फुलका निं टैमा दा पुछदा। ओह्दा कन्नै बी कोई पुन्न मिलदा अगर उं'दी सेवा कीती जा? नेईं, ओह् बी पुन्न ऐ। पैह्ले ते माता पिता गै अपने सस्स सौह्रा बड्डें दी सेवा, उ'ऐ पुन्न ऐ। जी। अगर असें उं'दा निं कीता ते बाह्र जिन्ने मर्जी करगे ते ओह् थोह्ड़ा सानूं बाह्र भंडारे बी लाई लैओ, जग बी करी लैओ, पर उं'दा पुन्न निं मिलदा। हां, अगर अपनी सस्स मां गी नेईं असें कीता ते जां कुसै बी बजुर्ग दी असीस नेईं लेई, जी। ते बाह्र आह्ला थोह्ड़ा साढ़ा लगदा, जिन्ना मर्जी पूजा पाठ करगे। इक गल्ल, जि'यां हून अस पराने बेल्ले गी चेता करने, ओह् गल्लां शैल लगदियां। पराने बेल्ले च जिसलै कुतै घरा बिच जागता दा ब्याह् होना ते अस दिखदे भई जानी चली जंदे हे जेह्ड़े घरा दे मनुक्ख माह्नू जेह्ड़े न, पर नारां जेह्ड़ियां घरा दियां ओह् घर बेहियै बड़ा धमचड़ा पांदियां हां। ओह् बड़े सोह्ने जागरने दे गीत होंदे हे। क्या अज्ज बी थुआढ़े ग्रां च है जां अज्ज सूट बूट लाइयै कन्नै गै दौड़ी दियां होंदियां? अजें है रवाज, पर ओह् हैनी ऐ कि जानी मौके सारियां जंदियां न कन्नै। जी, उ'आं ओह्का कोई धमचड़े आह्ला गीत नच्ची गाइयै साढ़े दर्शकें बास्तै अज्ज तुस दसगे? गाई ओड़ने आं ते नच्ची कोई ओड़ग, मिगी नच्चना मिगी हैनी आंदा। चलो, गागियां तुस ते नच्चना ही बथेरियां बैठी दियां। दोस्तो, एह् गल्ल सच्ची ऐ कि अस समें दे बदलाव कन्नै बथेरा किश दिक्खा करने आं। अज्ज जि'यां गल्ल सुनियै बड़ा चंगा लगदा मना च, जिसलै पराने चौंके दे बिच इक नार चौंके अंदर जंदी ही, ओह् सुच्चम होंदी ही। परानी ते गिद्धी पाइयै जंदी ही न्हाई धोइयै। अज्जकल ने ओह् गिद्धी केह् होंदी, केईं बारी अस एह् बी दिक्खने भई अक्खां मलदियां मलदियां गै दौड़ी जंदियां। सिर मूंह् भाएं धोऐ न, करूली बी उत्थै जाइयै किचन च गै करदियां न। पर जेह्ड़ा पराने लोकें सुच्चम कीती दी ऐ, पराने लोकें जो शिक्षा दित्ती दी अपने बच्चें गी, ओह्दे कन्नै जि'यां न्हाई धोइयै कोई बी ग्राह बनना ते पैह्ला अग्नि गी आहुति देनी, फिर कां कुत्ते गी, ओह् जेह्ड़ा गौ ग्रास गवा गी देना, ओह्दे कन्नै पंज जग गिने जंदे हे। अज्ज पंज जग करने गी छड्डियै तुस केईं बार भंडारे बी लाओ, पर जेह्ड़ा असली जग मेरे स्हाबा कन्नै लगदा, ओह् घरा दे बिच बजुर्ग मां प्यो जि'नें जम्मी संसार दित्ते दा, अगर उं'दी सेवा नेईं करो ते बाह्र आह्ले जिन्ने मर्जी जग थुआढ़े बेकार न। अज्ज अस दिक्खने मते सारे लंगर लग्गा करदे न, बाबा बोले दी जेह्ड़ी यात्रा जा करदी ऐ, केईं लोक ओह्दे च सैह्योग देआ करदे न, पर केइयें दे मां प्यो वृद्ध आश्रम च बैठे दे न। उं'दे आस्तै बी ध्यान करो, जि'नें जमी संसार दस्से दा, जिसलै उं'दा समां आवा दा ते उ'नेंगी वृद्धाश्रम च अस भेजगे ते बाह्र भाएं जिन्ने मर्जी भंडारे लाई लैगे, उं'दा फल नेईं लब्भना। ते हून सोह्ना जेहा इक गीत।